रसगुल्ला खैनी साला चाप के बड़ा निमन रहे। अच्छा अरे भाई मजा आ गई। हम तो आगे वाला मालवे के देखत रही। देखो मालवे पर ये करबे काहे का तेरा करके चलता रह। का बताई हमरा के इतना कस के अरे चल जल्दी चल चल ना रे। अरे फ्री के मिलेला त मुंह गाड़ियों में ठूस लेला का। छिपा भाई एगो बात कही का यही बलनमे के गान में ठूस जा थोड़ा देर ला हवा बंद हो जाई। भाई हम ना घुसाव साला हक उग दी त ए साला तोनी लोगन के मजाक बुझाता का रे। साला इतना जोर से लागल बा कि लागत पाइटे में हो चल ना रे साला चल चल ना रे। नरे साला हम ना जाई आगे बूथी कलम तहरा की लागल रही न तब पता चलत सारा छेरबते पाइटे में। हम ना जाई हो जाता रे। सब तोनी लोगन के बाप के क्रिया बा रुक हम गार धोएम चाहे न धोएम लेकिन झाड़ा तब फिरे दे न रे रे साला रुक न रे रुक न रे साला रे साला छिपा लोटा बेला चकला रुक न रे साला बड़ी जोर से लागल बा रे चक्कर में सार गइल रहनी वहां साला छोड़ के भागत आले ते लोग रुक न रे साला तोनी लोगन के बाप के क्रिया बा रुक रे साला। ए साला हमरा के एके गो बाप बा तू ओकरे कसम खाता रे। चल चल तोरा के हगा देतानी चल होने हगा देतानी चल जो साला होने जाके हक वहीं पे फिर है। ए भाई हां भाई माने खैनी उनी बा बा कनी बनाओ हां बस बाप कहले रहे जे हनुमान चालीसा से भूत भाग जाला। साला तोहर बाप कहले रहे का हनुमान चालीसा 40 चालीसा पर बात भूत भागी। साला चार चालीसा पर तू लोग ए गाड़ फटा साला हमरा के कार फटल बा। भूती गाछी बा न जाए अब सबके गाड़ भारी शांत हो गइल बा तो चल राम राम छिपा किने रगल रे। अरे साला लागत तो ओकरा के भूत लागत तो मार दियो के ओकर बाप पूछी त का जवाब देबा सालो। गाड़ में से काल के दी तोरा के कोन लागत तोरा के छोड़ा हमर बाप हमरा के शादी से पहले बा हमरा के सुहागरात बना छोड़ दो हमरा देख नहीं पहचान रे हम आए अपने बाप के बेटा लोहिया साला ते लोहिया बारे साला हमरा के तो पूरा गारे फाट गल रहे रे साला गाड़ फाटी ना साला ते हमरा के गार फाटे काहे ला सब कहले हरे साला इहो सब हमारा बाप के डरबले रहे झड़ा फिर आयल रही है कल में तो यही से साले सबसे बदला ले लिया चलो मरो तो साले साले 10 के